रूपवती रंगवती कनकलता, हँसी पदे कहन କଥା। ରଙ୍ଗବତୀ ରଙ୍ଗବତୀ କନକଲତା, ହସି ପଦେ କହନ କଥା। ଲାଜି ଲାଜି ଗୋ ଲାଜି ଲାଜି, ଲାଜି ଲାଜି ଗୋ ଲାଜି ଲାଜି, ଲାଜି ଲାଜି ନେଇ ଯାଉଛି ମଥା ଗୋ, କର ନାଇଁ କର ଅଥା। ଲାଜି ଲାଜି ନେଇ ଯାଉଛି ମଥା ଗୋ, କର ନାଇଁ କର ଅଥା। ସପନ ରଜା ସପନ, ସପନ ରଜା ସପନ, ରାନୀ ସାଜେ ଫିତା ମାରି ଜାଲ ଗୋ। ରଙ୍ଗବତୀ ରଙ୍ଗବତୀ। मैं तो गरीब आदमी गा, ना दाई नइ हे, ना ददा नइ हे, ना घर नइ हे, ना दुआर नइ हे, कहाँ जन्मे तेकर पता ल नइ हे। अउ जिंदगी कइसे बीती समझ नइ आत हे। मांगे बर जाथों तो शरम नइ लागत हे, नइ मांगबे तो भूख नइ लागत हे, लेकिन अब बिना मांगे तो चलेच नइ साले। लेकिन चाय बना के पी लेथंव तो मांगे बर निकलहूँ। काबर सबेरे सबेरे चाहा नइ पीबे तो अच्छा लागथे गा? नहीं, नहीं, सबेरे चाहा पीना जरूरीच नइ हे रे भाई। चल, देख, ए परेशान मत करबे भाई, भंग ले बर जाबे, ताकि मैं जल्दी भाग सकूं। अउ कहाँ जाबे रे? चपक दिहों ते कइसे? ले, अब पानी ला मढ़ा दे, घर में शक्कर नइ हे, बिना शक्कर के थोड़े चाय बनही। लेकिन एक बात करबे, पानी तोला मढ़ई देहूँ, उतारों नहीं, लेकिन मैं मांगे बर जात हूँ, पैसा पाहूँ तो शक्कर बेसा के आन के तोर में ओरिहूँ, अउ नइ पाहूँ नहीं ते, ते गरम हो जाते बस जुड़ा जाबे, अउ नइ चाहिए तो धीरे धीरे फेर गरम हो जाबे, अउ नइ चाहिए तो फेर जुड़ा जाबे। जा, अउ दरवाजा बंद कर देना, कुकुर बिलाई पेलथे साले ह, बारी डहार ले निकल के भागहूँ। चल चल, अब ये कर आदमी का करबे गा? चल दाई, टूरा घर म हवे, धन कोनो दहा मांगे वांगे गे हे, धन कोनो दहा गरी वरी खेले गे होही, उसने ताय टूरा ह। तरिया दहा होही, चिचियात जाहूं त सुनही मोर आवाज ल त दौड़त आही। ए इंदर रे! कोने मौहारी हाँक देथे रे? ओ पेड़ के ला खेदबे रे! हई, घरे दाय तइसे लागत हे। ए बेटा इंदर! हट! कोन पकड़त रे? तोर बेटा को अपन बाप के बेटा हूँ रे। बेटा रे, कदे फोकट में बेटा पाबे? काय करत हे टूरा कहिथंव। इंदर! ए तिकिंदर! अरे दरवाजा खोल ना रे। कोन हस ओ? अरे पहिली दरवाजा खोल, काय करत हे टूरा अंदर में रे? ता दरवाजा ल खोलियो ता कइसे पेलबे? नहीं रे, कोन आए हे तेला देख लेबे। हाँ, खुद देबे, लंबा दरवाजा सुसवा ला पाही। अई कब ले लंबा दरवाजा लगवा दे रहे रे? ओ 15 दिन हो गए स्प्रिंग फिट करे हूँ। अई तो मैं धुरियात मा हूँ रे। घुसे हस? हाँ। हाँ, घुस। प्रणाम। ए, डौकी दाई। ए, रोगहा डोकरी दाई कथे। ते डौकी दाई। डोकरी दाई कथे। बने, बने वो। बने, बने रे। अउ तोला अइसे के मैं छोड़े जात हूँ डौकी दाई। का करबे? अब्बड़ दिन में देखे हूँ वो। कइसे करबे? त कभू देख ले, इसने दिखथस। सियान हो गए। कुतो, कुतो, कुतो। ए, रोगहा कुतकुतावत हे। बने, बने। ते बने, बने रात हो, हाँ। 15 दिन, महीना दिन में मोर डोकरी दाई हे जियत रे। अइसे कहिके देखे ल कइसे नहीं जात? अब काला देखे बर जाहूं डौकी दाई। अब बिहान ले मांगे बर जाथों। इकट्ठा 4 बजे आथों। हाँ। थक्का न लगता, उड़ी पर देथों। थक्का लागथे त उड़ी पर देथों। हाँ, लेकिन तोला कभू देखथों तो इसने दिखथस। सियान हो गे बेटा, ढर गे, लर गे, पर गे रे, का हे? पर दिन में देखे डौकी दाई। ये तेरे। ओहो, कुतो, कुतो, कुतो। कुदावत हे। का नाम हे? का नाम लिहा? हाँ। हाँ। मुखा साहू। हाँ। उनके तरफ से हाँ। 50 रुपए का पुरस्कार दिए हैं। मेरे तरफ से, मेरे पार्टी वालों की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। त इंदर? आय? कइसे कुतकुतात रहे मोला रे? नहीं, कइसे कहा तू? त मैं तोर बर आए हूँ रे। मोर बर आए हस? हाँ। अतकी ले कहाँ रहे? हैं? अरे आना नहीं तो पहली आ रहते। सरी उमर ला ढला के तोर बर आए हूँ कथे। निराक हो जा। वइसने थोड़े कहे जाओ रे। कइसे कहत हस? मैं ह तोला लेब आए हूँ। ते मोला लेबे? हाँ। ई गाँव के मन का कही? ई डोकरी ढाकरी के घर जिया जहाँ। नी जाओ जा। वइसने थोड़े बेटा। हाँ? तोर काका, तोर काकी ल मार पीट के निकाल दिस घर ले, झगड़ा ले कहीं उतर धुरा मारी से लौड़ी में घर ले निकाल दिस। मार के निकाल दे। अरे मारपीट झगड़ा करके। बने तो रहिस ओ। अरे सकल चेहरा से बने रहिस रे। अब काहर बिगड़े रहिस? कभूच रांधे कूटे नइ जाने गा। कइसे रांधे कूटे बर? अरे, कभू के भात ह चिबरी रहय, कभू के नून ह बरबर ले, कभू के मिर्चा नइ लगे रहय, दार ल घलो गिल्ला करके रांध दे ले। त गिला दार ह थोड़े मिठाथे, ठरगा ठरगा रहे ले चाब चाब के खा। दार ल गिला कर दे, गिला नइ रही दार ह। अरे त ओकर बतरेच म रांधबे त। ओकर का बतर, गिला होगे, मिर्चा लगे, हल्दी लगे, नमक लगे, होगे दाल। त मैं सियान आदमी रांधे कूटे नइ सकंव। हाँ। ओकरे पाय तोर जगह आए हंव। त मैं रांधिहूं। तोला रांधे बर कहे हंव। त काबर आए हस? अरे, तोर कका दूसरइया बिहाव करही, लड़की देखे ल जाहूं। दूसर बिहाव करही? हाँ, दूसरे बिहाव करही रे। अउ कका कहाँ हे? तोर कका इचे दे, तोर कका के निकल के गिस बेटा। दाई, मोबाइल म बैलेंस नइ वो, बैलेंस वैलेंस डलवाहूं, अउ अगर फुलझर के वो बस स्टैंड म अगोरहूं, टूरा ल भेजबे जल्दी कर। अइसे कहिके इचे दे निकल के गिस बेटा। वो घर ले निकल के भाग गिस ने। हाँ। अ ते मोला लेना हे। हाँ। ओती जा। का हो गे? अरे मोला बला नइ रहिते, पहिली घर में बला रहिते, चाय पानी नाश्ता पानी खा के शुभ लगन लगा के एक साथ कका भतीजा जाए रहितेन। वो घर ले निकल के भाग गे ने, एक ठन भतीजा हे वो, नी पूछबो त नाराज होही, तेकर लपदा मारे कस मार देबे। ओसने में जाहां। त ते नइ जास? मैं नइ जांव। काबर नइ जास रे? काबर जाहां रे? कोन ला रे कथस रे? तोला रे थोड़े कहे रे। मैं कतका विश्वास अरे विश्वास पहिली कर रहिते, पहिली तो करे नइ हस। त ते नइ जास? मैं नइ जांव। ए, ते मोर घर में कलंक नी कर, भे नी कर। काबर रोथस रे? ओ। आज अगर संजय के सियान ह जियत रहितिस त मोला ये दिन देखना नहीं पड़तिस। मोर बेटा के आगू पीछू कोनो नहीं हे, अइसे कहिके तोर कका के सियान बन के जाही कहिके आए रहेंव। का बन के जाही कहिके? तोर कका के सियान बन के जाही कहिके आए रहेंव गा। ओ, कका के सियान बने बर हे? हाँ। हाँ, ले उठ जा, हाँ, उठ। आय? उठ। जाबे? उठ, उठ यहाँ। जाबे बेटा? ए, कका के सियान बन बर तैयार हंव वो। जाबे ना? हाँ। तैं तो मोर बछरू अस रे। हाँ? मोर बछरू अस ना। ई ले वही बछरू। हाँ रे। डोकरी दाई, आय? अभी छोटे हों त बछरू कथस नहीं। हाँ। पण रोठ जाहूं त कही। चल, चल बेटा, चल। अच्छा, चल चौकी दे, चल। अरे, हाय। हाय, दाई। अभी मोला खुश लागिस रे। रातो। आई? हाँ। मैं कका के सियान बनिहों त ते मोला काय कबे? आई, तोला बेटा नहीं किहों बेटा। ए! मोर कका के सियान ल बेटा कबे? नहीं रे, तोर कका के सियान ह तो मोर घर वाला हाँ, होही। तो मैं कका के सियान बने हों। का कबे? कैसे फंसाथे यार? अरे फंसाए वाली बातेच नहीं हे। डोकरा! ओए! बन गे? हाँ, चल, डोकरी दाई, चल। ए छिन भर छोड़े नहीं तोरे सुरता, सपना म छनना सुनावे पैरी। ये पैरी रे पैरी रे पैरी पैरी, का जादू डाले वो रानी, का जादू डाले, का जादू डाले वो रानी, का जादू डाले। हैं, इंदल? हैं? ये गाना ल गा के नाचत हस ना? हाँ। तो तोर बाबूजी ला सुरता लागिस बेटा। बाबूजी ला? हाँ, मोर दू ठन बेटा रे। हाँ। मोर दू ठन बेटा में ते मोर एक ठन हाड़ी के सिथरी हे। का? एक ठन हाड़ी के सिथरी। एक ठन हाड़ी के सिथरी? हाँ। तोर पाँव परथंव डोकरी दाई। काय? परे ले नी उघारबे। काबर रे? एक ठन हाड़ी के सिथरी कुकरी बिन के खा दी। चुप! कुकरी बिन के खवात हे। इंदल? आय? आ देख। हाँ। कोन गाँव जाना हे? कोन गाँव? ये दे भालू कोना, ये दे पदमपुरी। कति कोनहा? भालू कोना रे। वो कोनहा तो नो हे। कति कोनहा गा? वो कथे तो। कैसे कहिथे रे? नहीं कथे वो। कैसे कहिथे? दे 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 प्रसाद दाई दोना में, ते बिराजे हवस वो भालू कोनहा में। ते सब ला जानथस। नहीं, वो कोनहा हे का? हाँ, लेकिन पदमपुरी जाना हे तोला, भालू कोना नहीं जाना, भालू कोना टूरी मर गे। मर गे। 3-4 साल हो गे। हाँ। आई? हाँ। अउ वो तोला पदमपुरी जाना हे। पदमपुरी। उड़ीसा एती। आई? हाँ। अउ देख, तोर कका ल 5000 पैसा तो दे। मोला एको 2000 दे ना। अरे, ये तो फुल नाश्ता पानी कर। अरे, फुल नाश्ता नहीं करंव, मोला पैसा दे भाई ते, हाँ। चल, ते ठीक हे, ते आबे तो तोला 200 ए, 200 ला का करहूँ मैं हरिया? अरे, 200 दिहां ना। हाँ। 200 दिहां त 150 के पैंट अउ शर्ट ले लेबे। 150 के? हाँ। हाँ। अब मोर बर 89 रुपया के चप्पल लान देबे बेटा, गोंटी मन गड़त हे रे। के रुपया के? 89 रुपया के। कतक ला कथे 89? ये दाई। मैं आज तक नहीं पढ़े हूँ नवालीस। ये दाई, नवालीस ला नहीं जानस रे? नहीं। हाँ, तर लेड़गा गा तर। हाँ? 47। 47। 48। 48। 49। या? 50। कते स्कूल में पढ़े हस? हमर गाँव के स्कूल में पढ़े हन। तो तुम्हर गाँव के माटी के, ईंटा के? आय बर माटी के बेटा। वो माटी के त नहीं जानत हस। कैसे? ईंटा के में पढ़े ले जानते? नहीं रे। नवालीस नहीं के, वो 47, 48, 49, 49 ले 50। टार दे, मोर संग के कोई भी आदमी ल पूछ ले, हमर नवालीस का ओ, माटी के स्कूल है, ओकरे बर हे। अरे, अब देख, हैं? तैं मोर हुसियार बेटा आस। चरखा में पेरिहों का? तोला कुसियार कहा था? तो कैसे कुसियार कह के चरखा में पेरबे? अरे, बने रेंगा बुला के देख लेबे। हाँ, रेंगा बुला के देखबो, झनकत रही के ले नहीं आना। कैसे दिमाग के तेरे? तो बइला भैंसा रेंगा के देखबे? हाँ का, बइला भैंसा बिसोन जाले रेंगा के देखबे कथे। लड़की देखन जात त रेंगा के देखबे। अत कतको कानी खोरी ऐसे रही त। हाँ, वो कानी खोरी, ओकर घर में जाबो, चाहा दिही, पानी दिही, तब तो देखबोच ने। है नी? नहीं, अलग से रेंग कबे। ले, तो जा, तोला अगोरे भी नहीं जा, अगोरा तो ही तोला। हैं? अगोरा तो ही जा। ई फुलझर मा? हाँ, ई गढ़ फुलझर मा। हाँ, जा, ले जा, जा, टाटा, टाटा। मर गे, मर गे। टाटा। मर गे, मर गे। ये तो ऐसे टाटा करत हस, ओको घाव सुसो लागी त ई जगह फट ले रही जाऊँ। तो कैसे टाटा करथे? ये दे टाटा, जावत। उमे माया है। त कमा माया है। जेकर बर माया नहीं है ते टाटा। माया त झपट के मांग नहीं से टाटा के दे। इंदल, आय? अउ का के दिन आबे? आज का दिन है? आज तो, आज एतवार करे, बुधवार। आय? आज बुधवार है रे। बुधवार? हाँ। ले गुरुवार के आबो। गुरुवार के? हाँ। ये दाई मोर घर लक्ष्मी आही ना? हाँ, गुरुवार के। जा, जा। इंदल, आय? अउ देख लड़की मिलते ही ना, हाँ। ते नाल मास्टर ला फोन कर देबे। हाँ। ठीक है? हाँ, जा। हाँ, ले जा। टाटा। जा, मोर राजा बेटा। टाटा। मोर राजा बेटा, मोर गौंटिया बेटा। तैं तो मोर हाथी अस रे। हैं? तैं मोर हाथी अस। आता, आता, आता। काय? आ तो डौकी दाई। काय? तोर हाथी हो? हाँ। देख तो मोर सोंड़ हे गा। चुप! सोंड़ ला देखा। त कैसे बिन सोंड़ के ला हाथी कबे? सोंड़ के ला हाथी कबे करत। जा, जा। ले जा, जा, जल्दी जा। सुत उठ के जाथंव तोरे पारा, देखे बर तोरे सुरतिया, ए वो रानी, देखे बर तोरे सुरतिया। दिन भर बइठे गुनत रहिथंव, आवत होही चिट्ठी पतिया, ए वो रानी, आवत होही चिट्ठी पतिया। तोर मोर माया के दुनिया हर, तोर मोर माया के दुनिया हर, काबर होगे बैरी बैरी। ए बैरी रे बैरी रे बैरी बैरी, का जादू डाले हो रानी, का जादू डाले, का जादू डाले दीवानी, का जादू डाले। अउ देखते देखते 4 घंटा होगे। आइए तो। अउ इंदल ला भेजहूँ बोलिस हे मोर दाई हा, अभी तक के इंदल के पता नहीं। अब कहाँ खोजों मैं ओला? ये तो फुलझर के मोटा स्टेशन है, कहाँ देखों, कहाँ नानचुक आदमी है। कैसे करों? अतका भीड़ में कहाँ खोजों? बोला, कहाँ देखों मैं? डौकी दाई पैसा नहीं दिस। अउ 49 रुपया के चप्पल आनबे के। सब बस में निकल गिस ना। अब चिल्लाना पड़ही। हे कका! कका रे! एहन तो नो हे। हे कका रे! इंदल! हे कका! ए इंदल! हे कका! आज बेटा तोला खोज खोज के नहीं मरत हों रे। कहाँ रहे रे? ते कहाँ रहे जी? इस जगह बैठा मैं, हाँ। और आधा घंटा हो गया मैं आ गया हूँ यहाँ। आधा घंटा हो गया? हाँ। 4 घंटा हो गया मैं बैठे हूँ एकरा। हाँ, ले पाँव परत हूँ। हाँ, खुशी रह। खुशी रह। हैं? पाँव परत दे लगी। सारे से कोई पाँव पर यार। कैसे पाँव परथे? दिमाग खराब करथे। हैं? कोई भी आदमी अपन ले बड़े ला पाँव परथे बेटा, हाँ। तो पाँव ला छू के माथा में चढ़ाथे। अतकी नीचे ले ऊपर चढ़ाए सकिहों? कैसे नहीं सकत? साला रेंगत रेंगत गोड़ हाथ पीरा करत हे, भूख के मारे पेट पोट पोट करत हे। अच्छा। कका बाप के चढ़ात नहीं सकत, हाँ, बीच में छोड़ दे हैं। तो कतका बेरा चढ़ाबे? अउ नाश्ता पानी करवाबे, ताकत आई तहाँ पाछू चढ़ा दिहों। चुप! ए, धरे हों। धरे हों। तो किसे आए बेटा? रेंगत रेंगत। या। अउ साइकिल देखे गा पंचर ही, तहाँ रेंगथों रे, रेंगत रेंगत आत हों। तो पंचर तो रहिस हे। हाँ। तो मोर दाई ला तोर कर भेजे रहे। हाँ, तोर दाई ला मोर कर भेजे रहे। हाँ। मैं नहीं राखों के। चुप! चुप! दिमाग खराब करथे। अउ भेजे तो रहे गा। अरे, मैं खुद भेजे रहे बेटा। ते खुद भेजे का, मोर मन आ गे तो। कैसे कैसे बात करथे? अब भेजे तो रहे। तोर जगह गे रिहिस? गे रिहिस। गे रिहिस हे? हाँ। कहीं बोलिस? बोलिस हे। का बोलिस हे? तोर सियान बन के आए हों। या। ए, तोर सियान बन के आए हों गा। कोन कहिस? तोर दाई। तो का कहना चाहत हस? तोर कका के सियान बन के जा कहिथे, मैं आए हों। हाँ, तो का कहना चाहत हस? कहना का चाहत हस? हाँ। हाँ, सियान बन के आए, सियान कबे तो जाहाँ, नहीं कबे तो नहीं जाओं। मतलब पहले से जानत हों मैं, हाँ। काला जानत हस? ओकर बाद तोर संग रस्ता नहीं रेंगों मैं। काबर? हैं? काबर? 4 घंटा हो गे, ए जगह में बैठे हों मैं। बैठे हस? सब बस मन निकल गिस ना। निकल गे। अभी आत हस, हाँ। अउ का बोलत हस? हाँ। सियान कबे तो जाहूँ, अउ सियान नहीं कबे तो नहीं जाहूँ। तो मैं सियान बन के आए हों, तो सियान नहीं कबे तो जाबे। अरे, हैं? तोर मोर का का नाता रिश्ता होता रे? ते नहीं जानत हस? जानत हों। काबर पूछत हस? मैं नहीं कहूँ। मैं नहीं जाऊँ। नहीं जास? नहीं जाऊँ, मोर का इधर मांगत मांगत रेंग दिहूँ घर। मैं सियान बन के आए हों, तो सियान नहीं कबे तो जाबे। नहीं जास? नहीं जाऊँ। मैं नहीं कहूँ। मैं नहीं जाऊँ। मैं नहीं कहूँ। मैं नहीं जाऊँ। जा, जा, देख, जा, जा। एक झन जा न लड़की देखे बर जा। बड़ा अड़चन कर दिस। ठीक अड़चन करबे, साला सियान बन के, हमन सियान नहीं कहो तो जाए नहीं। हमन सियान के लालच में आए हैं। आई नहीं जाही तो मोर काम नहीं बने। अब मोर काम नहीं बने तो मोर दाई खिसियाही। अब बोलना च पड़ही अब। इंदल! ओए! सित्तो नहीं हस रे? हाँ। तो कैसे खड़े हस? अउ चिल्लाए तो खड़े हो गए। अच्छा। हाँ। चिल्लाए तो? हाँ, खड़े हो गए। हाँ। अले बोलूँ, हाँ। अले का? हाँ जी, हम कहाँ जात हन जी? हमन लड़की देखन जात हन। हाँ, तो उ जगह नहीं बोलूँ यार। कोन जगह बोलबे? वो लड़की जगह, हाँ। ई जगह नहीं बनत ते, वो जगह बनही। ईच करा को। अभी? हाँ। एशिया। एशिया, मैं एशिया हों। आन में टोर आन में। कैसे बोलों रे? मुंह फोर के बोल रे। ए सियान! ओए! आ जाबो। हाँ, चल बेटा, चल। अब बेटा कथे? या, अउ सियान कबे तो बेटा नहीं कहिहूँ। अभी तोला उसास लागिस। तोला गरू लागत हे। चल। उतार। चल। कहाँ जाना है? पदमपुरी। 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 देखे हस? हाँ, देखे हों। अउ लड़की के घर? अउ घर ला थोड़े देखे हों। अउ घर ला नहीं देखा, कैसे रेंगात हस मोला? बगल में रेंगात हों। बगल में रेंगात हे। अता पता? अता पता, पता ही से गा। बताइसे? हाँ। हेलो। मोनो हे देखो। नहीं है जी, चलत हे, चलो। हेलो। जब ये तकदीर रूठ जाती है, डोर चाहत की टूट जाती है। मुद्दतें गुजरी जिसको मिलने में, एक पल में वो छूट जाती है। या खुदा तुझसे अर्जी लगाऊं, या खुदा तुझसे अर्जी लगाऊं। ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ना करूं याद ना याद आऊं, ना करूं याद ना याद आऊं। ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं। मेरी किस्मत में थी वो जफा, जो कहूँ मैं उसे बेवफा। मेरी किस्मत में थी वो जफा, जो कहूँ मैं उसे बेवफा। अरे बेवफा, अरे बेवफा, अरे बेवफा, तेरी बेवफाई का कोई गम नहीं, गम तो इस बात की है कि तेरी मोहब्बत में दम नहीं। लिखा किस्मत का कैसे मिटाऊं, लिखा का कैसे मिटाऊं। ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ना करूं याद ना याद आऊं, ना करूं याद ना याद आऊं। ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, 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 ओ मुझे मैं उसे भूल जाऊं। इच तो बस्ती रे। इच गाँव हरे। इच गाँव हे। इच गाँव हरे। अच्छा। हैं? कोई करा साइन बोर्ड टंगाय हे, देख तो। हैं? कोई करा साइन बोर्ड टंगाय होही, पढ़। मोला विश्वास नहीं लागेगा, मैं तो आगे हूँ, तू गाँव ला। हाँ, पढ़ बोला था ना। इच गाँव हरे। पढ़, पढ़। ए दे साइन बोर्ड लिखाय, देख। चल पढ़, चल पढ़। प। प। The. The. म। म। प में उक मात्रा पे। प में उक मात्रा पे। र में इक मात्रा रू। श्री राधे कपड़ा बाजार। हट! श्री राधे कपड़ा बाजार। नहीं हे? ये पढ़ा त जानते, बता त इसके जानते। हाँ, तो कैसे? वो तो ठीक लिखाय हे, श्री राधे कपड़ा बाजार ठीक लिखिस हे। हाँ। पढ़े कैसे ते? कैसे? कैसे फरक पड़त हे? कैसे फरक नहीं पड़ही? काबर पड़ही जी? सियान कहे ने। या। अरे। वाह, सियान ला सियान नहीं कहे तो फरक नहीं पड़ही। पढ़े लिखे में भी सियान। सब में सियान। सियान? ओए। कह नहीं सकत हो, आधा ले मार देथस। ओला छोड़बे। सियान? ओए। बने पढ़। प, द, म, प में उक मात्रा पु, र में उक मात्रा री, पदमपुरी, फरक पड़िस? सियान कहूँ तो? सियान कहे ले फरक नहीं पड़े। अउ सियान नहीं कहूँ तो? फरक पड़ही। अता पता? अता पता, बीच गली, एक ठे गली हे, हाँ, इच तो एक ठे गली, गली चबूतरा के सोझ मुहाटी, ई हरे। ई मुहाटी हरे? ई मुहाटी हरे। अच्छा। हाँ, खुल्ला तो हे, पेल। ए! पेल ना रे। से आदमी से आते। तो पेल ना जी। वाह, पेलबो तो देखही गा। या। मोला मार खवाबे का रे? हैं? मार खवाबे मोला। खाबे? अउ खाबे कथे? खाबे तो खवा देहूँ। कोई भी आदमी, अनजान आदमी घर ला जाथे ना। हाँ। तो कहीं ना कहीं आवाज देथे बेटा। का आवाज देबे जी पेल? अरे। अरे खुला तो हे। ए, ए गांव बर अनजान हन। हाँ। ए घर बर अनजान हन, ए घर के आदमी बर अनजान हन। हाँ। एकर दरवाजा खुला हे त भसर में पेल देबे। तो काकरो दरवाजा खुला रहिथे, एकर मुहाटी में खड़े रहिबे। चोर चोर करके मारही। ए, कोन चोर चोर कही? वाह। हम चोराए का जाथन। तो चोराने वाला कैसे जाथे? चोराने वाला कैसे जाथे, नहीं जाना? नहीं, नहीं, नहीं। घुस। चोराने वाला ऐसे जाथे, देख। सीखे हस का रे? देखे हूँ। हाँ। ऐसे। अब हम तंगा तंगा जाबो। ले खड़े रह गा, 15 साल ले खड़े रह। 3 महीना में निकलही, तले खड़े रहो एक राब ले। खड़े रह। तोला खड़े रह नहीं कहत हूँ। हाँ, कैसे करबे? कोई भी आदमी, अनजान आदमी घर जाथे ना, कहीं ना कहीं आवाज देथे। का आवाज देबे गा? चिल्लाबे जा। हैं? चिल्लाबे जा। चिल्ला ले निकलही। हाँ, ता बात करबे। हाँ। चिर्र, चिर्र, चिर्र। ए चिर्रा! काय मुसवा? चिल्लाबे जा कहा तो चिर चिर करत हे। हाँ, का चिल्ला का तो कैसे चिल्लाऊं? नरिया रे। हैं? नरिया। ओ, नरियाए बर हे। हाँ। तो उला पहले नहीं कहते नरिया कहिके? चिल्ला करत हे। ए, ए, आओ, आओ। ए, ए, ए। कते तोर धान ल चिरे खाथे, वो आ करत हस। किसे नरियाऊं? मैं करूं, मैं करूं। बला रे बैरी, बला। बलाए बर हे। हाँ। ओला पहले नहीं कहते, चिल्ला नरिया करत हे। सियान बन के आए थे, जानत हे का तो? हाँ, मैं का जानों बला कहते कहिके। आ। या? आ। अरे। आ। आ। ए! आ। या। ए दिया। देखे, ते मोला जानत हस, मैं तोला पहचानत हूँ। ए, आ कह के आ गए। किसे बलाए? आ। हाँ, तो बलाथे तो जा कथे। बलाथे तो आ, आ। नहीं कबे, जा कबे। वैसे नहीं कहत हूँ बाप। कैसे कहे बेटा? ए, बोलो बेटा, कह रहे। अब बाप कहे तो? बाप कहे? बाप कहे तो? ना ले। वैसे नहीं कहत हूँ तोला। हाँ? दरवाजा के पार मुहाटी में, मुहाटी के पार। हाँ। खड़े हो जाबे। हाँ। अउ ए घर के मन घर में नहीं हो का वो कबे जा। ओला पहले नहीं कहते, चिल्ला, नरिया, बला करत हे। ए घर के मन घर में नहीं हो का वो? ए घर के मन। आई कोन हो रे? साला हमर बाप हर रे नहीं कहे हे। ए अरे कहाँ बनानस रे? ए, कोला रे कथस? मोला रे कही। तो बंटवारा देथस? हाँ, नहीं लेबे। नहीं लेबे वाला। तोर बुद्धि में। हाँ। हाँ। मोर बुद्धि। हाँ। आवाज ला सुनत हे तो कोनो रे कहत हे। हाँ। अंदर घुसे रहे तो ना, गेड़िया रथे। गेड़िया नहीं रहती। देख, घुसा, कोन अस गा कहे रहे, हमन कहे, काय कथस कहे, आगी दो, पानी दो कहे रहते हैं। अउ नहीं देखे तो रे कहाथे। सगा हन कथे, सगा। सगा। सगा हन वो। अई साग कथो रे, हमन तो खुदे चटनी भी खा हन, तोला कहाँ के साग देबो, भाग चटहा। ए चटहा। कोन ला चटहा कहे रे? कोन ला चटहा कहे? नहीं, मैं चटहा हूँ। मोला चटहा कबे? अतकी धुर्रा गाड़ी मोटर चढ़ के आने कर साग मंगन आए हन। सगा हन वो कथो तो कहाँ के साग ला पाबो रे, हमन खुद चटनी में खाएन, तोला कहाँ के साग ला देबो रे, चटहा कहाथे। नहीं समझो। हैं? नहीं समझते। ऐसे घर में ते रिश्ता करबे? मेहमान हन कथे, मेहमान। एला समझ ही। मेहमान? हव। अभी कुछु कही त हमें भागना ठाड़ नहीं हो मैं एकरा। मेहमान हन वो। अई कहाँ के बेईमान हो रे? तोर ददा ला ठेंगियार हन ती बेईमान। अरे, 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 अरे। मोला खिक नहीं लागे। खिक लागथे कथे। हाँ। हमन काकरो बेईमानी करे हन? तो कब ओकर ददा ला ठेंगियार हते? त तो बेईमान होबो। मेहमान होबो। मेहमान हन वो कथो, कहाँ के बेईमान अस कथे। इसने घर में ते लड़की रिश्ता करबे? अरे लड़की के दुकाल हे आ। दुकाल हे? दुकाल नहीं हे, चल। दूसर कहाँ जाबो, चल। तोर माँ गारी देही का? ए, तोर माँ गारी दे, तोर डौकी दाई तो भेजे हे इसे। कोन हे, कोन हे? इसने घर में तोर डौकी दाई भेजी। कोन ला डौकी दाई कथस रे? तोर दाई ला। मोर दाई ला डौकी दाई कथस? ए, तोर दाई ला मैं का कही हूँ? कब ले शुरू करे ते? ए, नानपन ले। अच्छा। हाँ। नानपन ले डौकी दाई कहत आथस? हाँ। ठठा दो का बेटा ला रे। काबर रे? काबर? ते मोला काय कथस रे? कका। अब मैं तोला काय कथंव? भतीजा। अब मोर दाई ला काय कबे? डौकी दाई। ये डौकी दाई नहीं के नाता ला नहीं जानस का रे? मैं नाता नहीं जानो रे। हाँ? का कहूँ? नहीं कहे बेटा, सियान मन अइसने कहे रे, डोकरी दाई कथे। अब मैं का कहत हूँ, डौकी दाई तो। हाँ, ले। देख ना, मेहमान हन, कहाँ के बेईमान अस कथे। हमन काकरो बेईमानी करे हन? इसने घर में ते रिश्ता करबे? अरे, दो लड़की के दुकाल नहीं मिली तो चल। मोर दाई खिसियाही कथे रे। तोर दाई खिसियाही तेन मैं का करहूँ गा? अब एक शब्द बोल दे, आओ। अब का बोलो? पहुना ठाकुर। पहुना ठाकुर। दोनों के कोई ला समझही। हाँ। अगर नहीं समझही ना? भागबो। अभी कुछु कही त मैं ठाड़ नहीं हूँ। पहुना ठाकुर हन वो। अई कहाँ के कनवा कुकुर रे? तोर बुड़की छेल ले चाबे रीति कनवा कुकुर। अरे, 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 अरे। मोला खिक नहीं लागे। खिक लागथे कथे। हमन कनवा कुकुर हन? हैं? तो ओकर छेरी ले कुदा कुदा के बारी में चाबे रिहिस के। कुकुर। का रे भूली? मोला भूली कथे। हाँ, मैं कुकुर, अब कनवा कुकुर। पहुना ठाकुर हन वो कथे, कहाँ के कनवा कुकुर अस कथे। कैसे करबो? चल भागी। इसने घर में ते रिश्ता करबे। बेटा, हैं? सियान बन के ते आए हस। अउ मोर माँ तोला सियान बना के भेजिस हे, मैं सियान मानत हूँ। हाँ। अउ सियान के का काम रथे जानथस? का काम हे? कहीं भी बात होय, सहे लेहे ला पड़थे। का सहे ला बे जी, कनवा कुकुर होके साथ। एक शब्द बोल दे। अब का बोली हो? आवाज कैसे जात हे? लड़की आवाज जात हे। लड़की आवाज हे। तो एक बात बोल दे, ऐसे घर में खुसरे खुसरे बात करहूँ, धर बाहर निकल के देखियो वो कबे जा। अच्छा। अगर नहीं निकलिस, भागबो। ये आखिरी हे। अइसने घरे के अंदर ले खुसरे खुसरे गोठियाहू कि अंदर ले बाहर निकल के देखियो वो। अई, कोन हे अइसे कस लागत हे? हाँ, नहीं आके भूतार हे। अई, घुदेर हा गा, दरवाजा खोलत हँव। हाँ, खोला। अई, अई, कोन ओ गा? अई, कोन ओ? अई, अई, कोन ओ गा? आदमी हन। आदमी तेला जानत हँव। कइसे आए हो? मोटर में। का काम में आए हो? हमर कका के काम हे, काली तीज नहान में जाहू। का काम में आए हो गा? सगा हे, सगा। अई सगा आए हो? एदे सगा पानी। पाँव परहूँ सगा। हाँ, खुश रहो। अई सगा। हैं? मोर मुड़ कइसे गरू गरू लगिस सगा? अभी भी भंवर माछी घनघनात भागे हे ना। त हमर घर तो भंवर माछी नहीं हे गा। वो पेड़ में हवे, वो बाज मार दे तो बौरा गे हे। बारी कत धार हे? एती अंग हे सगा। एती हे? हव। हाँ। ए सगा। हाँ सगा। तोर पथरा मन किसे खसमसात हे? बैरा चानी सगा। ओ, खल, खल, खल। ए दे धरो। आ तो। सगा, अब्बड़ दुरिहा ले आए हन सगा, अब जाना तो गाड़ी मोटर में समेट नहीं पाए। चाह चाही ले बनाओ। ले बनात हँव सगा। ओला जल्दी करो तो। हाँ। नहीं का, कहि देबे तो जल्दी बनाही सारे। बेटा कका। कोन ला बेटा कथस रे? कका कहे। कका कथे, बेटा कथे अउ कका कथे। कका कहे का? हले काय बोल। एक झन लड़की हे। लड़की हे? हेबे। किसे हे रे? किसे हे? हाँ। ए, सुंदर के मारे, सुंदर के मारे, ए कीरा, ए कीरा पर। हाँ। सुंदर के मारे हीरा कस बरत हे कथे। हाँ, खीरा कस फरत हे, टेढ़ा मेढ़ा। खाबे? पानी वानी दिस? हैं, पानी दिसे, पाँव परिसे। ठीक हे, ठीक हे। देखे हो? अच्छा। पाँव परिसे। हाँ। चाह बनवाए हँव, पीबो। तोला शरम नहीं लगे रे? हैं? एकदम बेशरम आदमी हस कथे। कइसे बेशरम? हैं? तोर देह में लाज शरम हे नहीं? हेबे। कते रहे? पठेरा में। चुप रह। पठेरा में लाज शरम ला रख के एकरा मोर बेइज्जती करात हे। धरे धरे बोलबे। धरे धरे बोलबे। अतके वजन ला। तोला सोचना चाहिए। का सोचना चाहिए? हैं? यहाँ हमन कहाँ हन? सगा हे। सगा, अउ सगा ह खुद बोलही, हाँ। चाय बनाओ। ओकर मन पड़तिस तो बनातिस। ओकर मन के बनाही, तेर कतका जहनी, कतका जहन। कह देबे तो जल्दी बनाही। ओला सियान मन कथे, मांग रे मुंह खा। भले इज्जत जाए। खाना पीना में शर्माबे। इज्जत जात। ओमे का इज्जत खाना पीना में जी? इज्जत लेथे मोर। तोला पीना हे ना? पीना हे नहीं? चाय बिना तो नहीं रह सकत। मैं जानत हूँ। एक कमा मरबे मोर बाप। हमर हियो में भीमसन हो। नहीं रे। आन देबे को। आन देबे, आन देबे। रुक, एक रुक। सगा। हाँ सगा। आओ तो। बतावा सगा। सगा, अब तोर घर में दू बेर आ गे, तोर घर में दू बेर आ गे अउ तोर घर में देखा तो तोर आघू पाछू लोग लइका सियान गंवार तोर माँ बाप कोनो कोनो हे कि कइसे? ए दे ना, मोला सरपंच राखिस सगा। सरपंच राखिस हे? हाँ। ए, गलत घर में भेज दिस डौकी दाई रे। सरपंच राखिस ते में उबड़ा परबे। बेकार आ गे साले, गड़बड़ हो गे। काका। काय? वो तो ओला सरपंच राखिस हे का जी? सरपंच राखिस हे? हाँ, त बनही। मोर दे ले कोई गलत मैसेज दे दिस। गलत मैसेज भेजा गे। पर के चीज में उबड़ा परबे। हाँ। नहीं बने, ये चल। डौकी दाई सोच समझ के भेजना चाहिए ना। डौकी दाई रे। ए, डोकरी दाई। हाँ। चल। हैं? चल। कहाँ जाबो? अब जाबो, का करो बेटा? अब तो नहीं बने। पर के चीज में जबरदस्ती हे। नहीं हे, नहीं हे। चल। मला नहीं होतिस तो चलो। हाँ, चल। चल। ए काका, ते एक बात कर ना। का? आखिर तो जाबो। हाँ। चाह ला बना देन। ए! पी ले ना जी। दिमाग खराब करके रख दिस। वाह, तो खा, बनवा के भागबे। ते काबर बनवाए हस? वाह, पीबो के? तोला सोचना चाहिए। काय? कोई भी आदमी सगा जाथे। जाथे। कहीं काम में। हाँ। अगर वो काम नहीं बनिस तो बेटा, चाय तो चाय, पानी तक नहीं छुए। काबर नहीं छुए बताओ? बता। पहली सगा जाबे, बात ला चालबे, हाँ। बात ह नहीं फंसे ले भागत हन गा के ले, रुको जी, चाह बना देथन, पी के जइहो। अउ नहीं पियन के रेंगथे। हाँ, तो ते बात ला नहीं चाले हस। मैं कहाँ चाले हूँ? काबर नहीं चालत हस? चलनी खोजत हूँ। चुप! बातचीत तो चलनी में चालत हे। हाँ, तो बनवा देन तल। तोला पीना हे? पी तन गाय के 5 मिनट नहीं लागे। नहीं, चल, चल, चल। ए, ते तीन का बलाई से देख। सगा, ओए। चाय ह बन गिस हे सगा, पी ले, तहन चल दिहा। देख, बन गे ने, पी लन। उसास लागिस हे दे। ए, बन गिस ने, पी लन जी। चल, मैं पियाहूँ, चल। कते कर पियाबे? ओ, फुलझर में। ओ, फुलझर में पिए के बात नो हे, आदमी के जुबान होथे। ते काबर जुबान दे, जुबान दे देन त कइसे करबे जी? मतलब ते पीबेच करबे? नहीं पीबो का? जा रे, चल, बनवा के खर्चा करके भागबे? जा रे, चल, जा। हाँ, ते कहाँ जाबे? मैं नहीं पियों, जात हूँ गाँव के मुड़ी में रहिहों। कहाँ रबे? गाँव के मुड़ी में। ए, मुड़ी में नहीं रबे, गाँव मर जाई, पूछिया रबे, पूछिया। चुप। मुड़ी में रहूँ कहाथे। सगा? हाँ सगा। आओ तो। बताओ सगा। देखो सगा, अउ जुबान तो दे दे रहेन, अउ एक ठन बात होते में दिल ह टूट गे सगा, अउ चाह ला नहीं पियन ने, अउ बनात भी डारे हो तो कोनो ला बला के पिला दू, हमन जात हन। ए दाई, तोला का बात कहे हँव सगा? एक ठो बात कहे हस ओ। हम कछु नहीं कहेन दाई। कइसे नहीं कहे हस? नहीं कहे हँव सगा। कइसे नहीं कहे हस? नहीं कहे हँव। देख, तोर घर म सगा आए हन, अब काकर बर आए हन? तोरेच बर। तोर बर सगा आए हन ना, तोर मुख से तिही हर बोल देथस, मोला सरपंच राखिस हे, तो राखिस हे न तो उबड़ा परबे। हाँ सगा, उसने थोड़े कहात हँव सगा। कइसे? ए दे जब मैं छोटे से रहेंव ना, रहे ना। तो मोर माँ बाप मर गे। कहाँ राखे रहे तो सरगे? निचका जगह में नहीं राखथे, गलत जगह में करबे तो नहीं सरही। उसने थोड़े कहात हँव सगा। हाँ? ए दे जब मैं छोटे से रहेंव ना, रहे ना। तो मोर माँ बाप गुजर गे। का में कुचर दे? ए भैरा ए का ते कइसे माँ बाप ला कुचरत हे, कइसे लड़के ते हैं वो? हैं? उसने थोड़े कहात हँव सगा। ए दे जब मैं छोटे से रहेंव ना, रहे ना। तो मोर माँ बाप दुनिया ला छोड़ के चले गे। चल दिन, अउ नहीं आए। अब नहीं आए सगा। कहि के गिन हे। हाँ, अब नहीं आए। तो ए दे ना, सरपंच ह मोर बर आधार कार्ड बना दिसे, इंदिरा आवास में घर बना दिसे, मोर बर पेंशन कार्ड बना दिसे, मोर सुख दुख में साथ देथे। मैं ह ना ओकर आधार में हँव सगा। ओकर आधार में हस? हाँ। हमन बना के राखिस हे कहत हन, नहीं बनाए के। नहीं बनाए के सगा। ओ, छरिया के राखिस हे। बन गे। ए, काका! काय? काका, बन गया। अब बन गया तो पीना। ए, बात बन गया रे। है? बात बन गया। बात कइसे बना हस रे? है? कइसे बना? ओला सरपंच कइसे राखिस हे? हाँ जी। हैं? मैं कइसे जानों कइसे राखिस हे? ते मोर जगह आके बोले। सरपंच राखिस हे। काका, सरपंच राखिस हे, मैं समझेंव सरपंच राखिस हे। तो कइसे राखिस हे? कइसे राखिस हे? देख, बचपन ले ओकर माँ बाप खतम हो गे, अनाथ हो गे। तो गांव के सरपंच कहे, गांव के बेटी बहिनी अनाथ हो गे, एकर आघू पाछू कोनो नहीं हे, एहर कहाँ जाही कहिके, ओकर बर राशन कार्ड, ओकर बर आधार कार्ड, ओकर बर घर बना दे, ओकर दुख सुख में साथ देथे, ओकर आधार में हे का रे? सियान बन के ते आए हस। हाँ। तोला समझना चाहिए ये बात ला। मैं तो नहीं समझेंव। हाँ। तोर करा के कहेंव, ते सियान हस, हाँ। तोला समझना चाहिए। मैं तोला पूछेंव? मैं ओला पूछेंव। काकरो गलत हे? हाँ, समझ में तो नहीं। अच्छा, पीबो आ? नहीं। हैं? मैं जोन काम बर आए हों ना, हाँ? वो काम हर हाँ या ना के जवाब नहीं मिलिस। हाँ। तब तक मैं अंदर नहीं जाऊँ, ई जगह बैठे रहूँ। इमे रबे। हाँ, जा, लाबे जा। चाय, चाय, चाय। लान देहूँ। सगा? हाँ, सगा। बन गे? बन गे सगा। हाँ, गाओ, बन गे तो दो। हाँ। ओहो। गरम हे कि तिपत हे? एकदम गरम हे सगा। एकदम गरम हे। अभीच्चे गैस ले उतारे हँव। हाँ, गरम हे तो पी दिहूँ, वो तिपत ला नहीं सकाय। काबर साला तिपत तिपत नहीं सकाय गा, मुँह जर जाथे। गरम बन जाही। गरम हे वो? गरम हे सगा। ते आदमी ला मारबे का, वो गरम हे कहाथे। साला मुँह में लेत कि चट करत हे। क्या करोगे, गाड़ी का गेयर खराब हो गया है, खलासी दो बोरी ले उतार देना, साथे साथ एक आध बोरी गोंदली उतार देना है। अरे चिंता ना करो, 10 बजे पहुंच जाएंगे। अरे गाड़ी तो मैं चलाता हूँ ना, टायर चेक करो तो हवा कम होगा तो डाल देना है। चारों चक्का चेक करना है। अरे तेरे को ड्राइवर बनाऊंगा रे। सगा? हाँ सगा। अउ हबे? अउ थोड़ा से बचे सगा। एक झन अउ हे दो। हाँ। हाँ। बेटा काका। है। काका। पहले बेटा कथस यार तैं। काका कहे जी। चाय? हाँ, चाय पी। तैं पी। पी गा। तैं पी। ए, मैं आत हों जात हों, मैं पी लिहूँ। तैं बाहर में हस त लान देहूँ पी। जब मैं घर से निकले तो का बोलिस मोर दाई, जानत हस? का बोलिस? बेटा, तोर भतीजा टूरा लेगत हस। हाँ। तोर नजर के सामने में पहले खिलाबे पिलाबे, ओकर बाद तैं खाबे। अच्छा, त तैं मोर चिंता करत हस। कैसे चिंता नहीं? अरे, मैं खुद बोलत हूँ। हाँ। मैं जात हूँ, आत हूँ, पी लिहूँ, तैं पी। तैं पी। पी न यार। पी ना जी। एक बात बोलों? हाँ। हालांकि तैं अभी मोर सियान बने हस। हाँ। लेकिन तैं मोर लइका हस। हाँ। मैं तोर सियान हूँ। हाँ। अउ लइका हर खड़े रही, सियान हर पीही रे। ओहो, तैं पी तो गा बबा गा। नहीं पियों मैं। पी ना जी। नहीं पियों कहे ना। तोला एक बात कहूँ? का? हालांकि तैं मोर बाप हस, हाँ। लेकिन मोर बेटा बने हस दे। मैं तोर सियान बने हूँ। अउ बेटा हर खड़े रही, सियान हर पीही, पी। पी। हाँ, लाबे जा, लाबे जा। सगा? हाँ सगा। अउ हेबे? अउ तो नहीं सगा, खतम हो गे। खतम हो गे? हाँ। हाँ भाई, के रहन दे। ले, 5 मिनट लगही। नहीं लागे, 5 मिनट में लगभग बहुत टाइम हे। एक कप पानी ला गरम करत करत आही, चीनी डाले के मौका नहीं पाबे। बंद कर। काका? दे। हाँ, धर। हाँ। हाँ। त रहे ले त दिहों। जो चल दे। तो मोबाइल कब बना रहिस? तू कब बना रहिस? तो तैं घर में। मैं पी डारे रहें। तो वो बात ला कहते नहीं, काका, मैं पी डारे हूँ घर में। तोला तो कहे पी, पी के नहीं पिए त मैं का करिहूँ? चाय बिना रह नहीं सकों मैं। ले, एक दिन नहीं पिए, नहीं मर जास। का कहे रे? एक दिन नहीं पिए त मर जाबे। नहीं मरों। हाँ, चुपे रह। सगा? हाँ, सगा। अउ जोन विषय बर आहन तेला बताबो तो जानिहो, लेकिन गहरा गोठ ला खड़े खड़े नहीं गोठिया, वो बैठ के गोठियाथन, बैठो। होली राग राखे हो? दादाई, नहीं, होली राग ला का करबे सगा? बैठ के बता, हाँ। त नहीं, होली राग ला का करबे? तो बैठ ना वो। मार होली राग उठ के भागथस तैं, हाँ। देख, मोर आघू में तैं बैठे हस, तोर आघू में मैं बैठे हूँ, तोर मोला कैसे लागत हे? कैसे लागत हे? मोला फूके बर बलाइस हे कस लागत हे। ओकरे बर होली राग मांगत रहे। त बात ला चालो। चालो। तैं इसने बैठे रहबे कि गोड़ हाथ ला लमाबे? ए दे देखे, नहीं, मैं गोड़ हाथ ला काबर लमाहाँ? त उठथस तैं काबर वो? त मैं गोड़ हाथ ला काबर लमाहाँ सगा? तैं नहीं समझे? नहीं समझे। देख, तोर घर भी में तोर माँ बाप रहतिस, तोर घर में बुजुर्ग आदमी ते, तोर घर में सियान रहतिस, तेला आके कतेन का कतेन, ए दे गा सियान, तोर घर में हमन अतकीच बर आए हन, तोर घर में एक फूल के सुगंध ला पाएन, वो फूल ला आके देखेन तो हमन पसंद कर डारे हन, अउ फूल ला मांगत हन, देबे का कतेन, अउ फूल काला कथें? लड़की ला। अउ लड़कीच करा बात करना हे तो सियान मन कथें, हाँ वो नोनी, तैं इसने बैठे रहबे कि कोनो गोड़ हाथ ला लमाबे? बर बियाह होके जाबे, ये तैं किसे लमाहाँ कथे। त बने सही सगा ही ना, त चल दिहे सगा। हाँ, तो बने सही तो हमन हन। काकर बरे सगा? काकर बरे? हाँ। मोर बेटा बरे। तोर बेटा कइसने दिखे? मैं किसे दिखत हूँ? तुमन तो दिखे बढ़िया दिखत हो। हाँ, तो मोर बेटा भी बढ़िया हे। तभो ले एक बार देख लिहे सगा तोहर बेटा ला। नहीं, वो टूरा हर आए हे, लचकुरहा हे, अंदर नहीं आत हे, बाहर में खड़े हे, अब्बड़ लचकुरहा हे, ओला काला देखबे तैं वो? त घर अंदर जाओ ना, बुलाहा। नहीं, नहीं, नहीं आए, मोला देखत तो हस। तभो ले एक बार देख लिहे सगा तोहर बेटा ला। अउ नहीं देख ले, नहीं बने। नहीं बने। मरन कर दिस। ओ बेटा डढ़ियारा हे, दूझा हे, पसंद करही कि नहीं करही? अउ नहीं देख ले, नहीं बने कहाथे। अब बलाना त पड़ही। काका, बेटा काका। फिर बेटा। काका का बेटा काका के हैं? हाँ, काय हो? हैं? काय? एक झन लड़की हे। हाँ। हाँ, लड़की हे। अउ बात ला चाली कर चाले, हाँ, हाँ। बात ला फरी करे। हाँ। त काकर बर ए कहिस? त मोर कका बर नहीं कहते बेटा? मैं तो कहें का मोर कका बर ए कहें। हाँ, हाँ। मोर कका बर ए कहें त मोर चेहरा ला देखिस। हाँ। चेहरा तो ओतके दिखत हे, एकर कका के उमर कतक होही कहिस। अच्छा। सोच में पड़ गे। सोच में पड़ गे। मैं कहें तो सोचत हस तइसने नो हे, जनम बर मैं बड़े हों, नाता बर ओहर बड़े कहें। कतका के बड़े हों, लेकिन कका कथों कहें। हाँ। तो तुम्हर कका ला बलाव, मोला देखही, अउ महूं देखहूं कहिसे, चल। भले से। चल। अंदर चल। ओ, हमर घर जाही नहीं। हाँ? हाँ, वहाँ देख लिही। घर में जाही तो देखही। हाँ। ये पागल हे कि बइहा हे गा? एकरा देखे बर बलाथे तो घर में जाके देखही कथे, चल। मैं नहीं जाऊँ यार। अरे चल नहीं यार। कैसे आदमी कथों? कैसे आदमी? बुटरू आदमी हे, चल। एक बात बोलों? हाँ। तोला पूछत हों मैं। हाँ। दू तीन बार ले गए ना। हाँ। लड़की ला तो ते देख डारे हस। हाँ। अब मोला तो ते जानत हस बेटा। हाँ। पहले ये बता, हाँ। लड़की मोला पसंद करही कि नहीं? मोला दम नहीं लागत। तोला दम नहीं लागत हे? हाँ। ते सियान बन के आए हस, तो मैं ओकर जाहूँ तो मोर बेइज्जती होही। का मोर बेइज्जती होय बर जाहूँ मैं? हाँ। नहीं, नहीं जाऊँ मैं। हाँ गा, मैं कहत हों मोला दम नहीं लागत हे। हो सकत हे ओकर में दम होही। चल। मैं नहीं जाऊँ। चल न जी। चल न गा। मोला शरम लागत हे। हाँ? शरम लागत हे। ओला देखे बर शरम लागत हे। हाँ। आई इहाँ ले घर ले जाबो तो शरम के मारे घर ले नहीं निकलस न ते। शरम लागत हे। चल। जा। सब जबरदस्ती करता। तो का फिर के भागबे इहाँ ले। देख, तोला देखे बर बलात हे, हैं? ते डहर ले जाबे, इधर ले जाबे, अंगना में खड़े होबे। हाँ। अंगना में खड़े होबे, तहाँ लोटा पानी तो धर के आहीच गा। तो आहीच। लोटा पानी धर के आही, तोर नजर ओकर नजर मिलत के खीस कर देबे। हाँ। जानथस? खीस ले नहीं जान हो रे। जानथस? हाँ। हाले तो खीस कर, रा, चल। मैं लड़की हूँ, मैं लोटा पानी धर के आत हूँ, खीस करबे। हाले खीस कर। देख डारे ना। हाँ, देखे ना, खीस कर। खीस। हाँ। तोला तो बेंदरा हे कही रे। अब कैसे खीस कर? खीस कर, खीस कर। ते पानी लेके आ। कौन है? पानी लेके आ। मैं लड़की बने हूँ। हाँ, ले। कैसे खीस करथे? आन, पानी लेके आ। देखे ने? हाँ, देख डारे ने। देख डारे? हाँ। चुप रह। दिमाग खराब करथे। ए, खीस। ओला खीस कथे। खीस। खीस नहीं रे, ओला मुस्कुराना कथे। ओला सियान मन कथे, हाँसी ते फांसीस। हाँ। ते खीस करे, तहाँ ओकर चेहरा दिख जाही। अच्छा। खीस करबे। मुस्कुराना कथे। ए, खीस। चल, ए, एकरा खड़े रह। इधर खड़े रह। बलात। सगा। हाँ, सगा। ओ टुरा हा अंगना में आहे अउ खड़े हे, लोटा पानी लेके जाव, देखहू। हाँ। हाँ, देखहू। खीस, खीस। हाँ, होगा मोर बाप। करबे। खीस कर रे, खीस कर रे। खीस कर रे। कोनोच नहीं हे एकरा, झुमरत हे। देखो सगा। कहाँ देखो सगा, तो अंते मुँह कर दिस। अंते मुँह कर दिस? ता? ए! काय? काय कहे रहें तोला? खीस करे बा। यार खीस करही। हाँ गा मोर बाप, मैं देख डारे ने। हाँ गा, ते देख डारे ने, तोला देखिस ने? काबर नहीं देखिस? ई पीछू ला देखही। पीछू ला देखही। आदमी के काला देखथे? चेहरा ला। ते ई पीछू ला देखही। मुहाटी ले जब निकलिस ना, हाँ? तो मैं जगह खड़े हूँ। हाँ। अउ देखत हूँ मैं। हाँ। अब देखही तो खीस करूँ, तब देखही तो खीस करूँ, कतको बेरा नहीं देखिस, ये तो पानी लोटा रखिस हे। हाँ, रखिस हे। कतका बेरा ले खड़े खड़े रही हूँ तो मैं। लोटा पानी लेके नहीं जाते? कतका बेरा ले खड़े रही हूँ? कतका बेरा ले लोटा पानी लेके गा, देखतिस। पानी देखे ओकर माने। कोन हा? देखिस रे, एकरा रख, खीस, ये लोटा ले बर आही, एकरा रख। खीस करबे, भागबे मत। एके खड़े रहो ना गो। खीस करबे। सगा। हाँ, सगा। ओ बला दे हो, जाव। हाँ। अभी देखो, खीस, खीस, दांत ला नहीं देखा रे। खीस, खीस, खीस। देखो सगा। हाँ, देखेंव सगा। कैसे? लड़का तो बढ़िया हे। बढ़िया हे। अउ सुंदर ऊपर भी मस्त हे। लेकिन एक ठो बात हे सगा। काय? ओकर उम्र कतक हे सगा? ओकर उम्र हे? हाँ। अब उम्र ल पउर देखे रहे वो। एसो कतक हे, मैं का जानों? देखे लागे। काका, आ तो। फेर काबर बलाथस रे? ओ, देखे बर हे ना रा। हाँ, अबे। हाँ, ठीक हे, ठीक हे। उम्र ठीक हे रे। ठीक हे सगा, उम्र एसो जमात हे। उसने थोड़े कहाथों सगा। हैं? ये तो जब तोहर बेटा देखेंव ना, तो कोन्हो गांव ले अउ शादी करके आनिस हे उसने दिखाय सगा। शादी करके लानिस हे कहाथस? हाँ। नहीं लाने के। उम्र काबर ज्यादा हे बताओ। एतिया। मोर एके ठन बेटा हे। एक ठन बेटा हे, पढ़ लिख के तैयार होइस, चल बेटा तोर शादी कर दूहूँ कहें। अउ का कहिस, देख बाबूजी, अतका पढ़े हँव, जब तक नौकरी नइ पाही तब तक शादी करँव नहीं कहिस। मैं कहें तोर इच्छा के बात हे, एसो नौकरी पाही, पउ नौकरी पाही, परिया नौकरी पाही, नरिया, कभूच नौकरी नइ मिलिस। अब कइसे करबे, नौकरी के चक्कर में उमर जादा होगे, लेकिन शादी करके नइ लाने कहिस। देखे, जानदार हे। काला? लड़का तो बढ़िया हे, सगा कहे, हाँ, हाँ। सुघर ऊपर में भी हे कहे, लेकिन ओकर उमर हर कतक? अच्छा, उमर पूछिस त ए जगह बैठे रहे, मोला ए जगह लेके मोर मुंह ला चबक के मोर दांत ला देख के मोर फजिता करत हस। तो उसने पूछा था तो। अरे, ओकर उमर कतक हे? सोचना चाहिए। हाँ? आदमी के उमर कहाँ पता चलथे? चेहरा में। अउ गरवा बैला के? दांत में। हाँ, तो तोर सामने में खड़े हँव मैं। हाँ? तो मैं गरवा हँव कि बैला हँव रे? पाछू कर। वाह, ते तो भैंसी अस रे। भैंसी अस कथे। आदमी ले नहीं देखत हँव, गरवा हँव कि बैला हँव कहाथे। वो कहाथे, एको बार शादी करे हो का कहाथे? तो हाँ नहीं कथे बेटा। अब बता दे, ले जाही। मत जाए, लेकिन मोला झूठ बोल के नहीं लेना हे। बता दो। अगर लेके जाबो ओला, मोर घर में जाही, आस पड़ोस के मन बताही कि ए लड़का हर दूजहा हे, हाँ? तो ओकर जी हर खिसियाही। बता दो। दुख पाही। बता दो। जा बता दो जा। सगा? हाँ सगा। मैं जिंदगी में लबारी नहीं मारों, लेकिन एक ठन लबारी मार के इहाँ ले चल देंव तो पेट भीतर लबारी कथे निकाल दे, निकाल दे कहिके फिर के आ गे। अउ ओहर का लबारी हे, एक बार शादी करके लाने रहे। देखे, हम तो तुँहर बेटा देखे तब जान डारेन सगा। जान डारे ना? हाँ। एक बार शादी करके लाने रहेन, बाकी ओहर अब नहीं हे घर में, ओला छोड़ देन। लिखा पढ़ी सब होगे। वो तलाक देवा गे हे। तलाक देवा गे। हाँ। सगा। हाँ। तुँहर जमीन कतक हे सगा? जमीन? हाँ। 100 एकड़। 100 एकड़? एक सीट जमीन। बाप रे, 50-50, 100 एकड़। हे भगवान, कभी मोर लड़का देखे ला आथे कि लड़की के दई बाप नहीं कहिके ठुकरा के चल देथे। ओ सरपंच चाचा के दिन ले मोला पोसी पालही, अब मैं बिन दई ददा के लइका हरों, ओकर ले एक ठा दिमाग लगाथों। सगा, हैं? तुँहर जमीन कतक हे सगा? हैं? तुँहर जमीन? 100 एकड़। 100 एकड़? तुँहर 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन ला ना मोर मुड़ में चढ़ा देवा। 50 एकड़ जमीन ला तोर मुड़ में चघाबो? हाँ। हमन दुनों झन सकबो? साला गांव भर ला बलाबो के ले, ए ढिसमिल ला नहीं उठे ने। 50 एकड़ ला चढ़ाए बर कथे। सकबे? उसने थोड़े कहाथों सगा। हाँ। ए दे तुँहर 100 एकड़ जमीन में के ना, हाँ। 50 एकड़ जमीन ला ना मोर नाम में लिखा पढ़ी कर दहू, तब तो हम बहुरिया बन के जाहाँ, नहीं तो नहीं जावाँ। 50 एकड़ जमीन ला तोर नाम में लिखबो त ते जाबे? हाँ। नहीं तो नहीं जास। नहीं जावाँ। तोला पढ़ा लिखा भी कहते, ते तो सफा मुरुख आदमी हस। अब मैं का जानों का, जमीन पूछे तो संपत्ति के लालच करथे कहिके 100 एकड़ कह दें। अब को जनी ओकर जमीन आधा डिसमिल हे कि आधा एकड़ हे, मोला का पता, फंस के मर जाबे साले हर इसने में। हैं? अब मैं का करूं काका? काय करथा जाता तारी? वाह, बहुत फरी होथे। अच्छा, हाँ, बता। अच्छा, हमर जमीन कतक हे? अरे, दू भाई के एक बेटा। एक बेटा। तोर बाप अउ मैं। हाँ। अउ एक झन हमर लइका, हमर कतक जमीन जायदाद हे, तेला नहीं जानत हस तें। मैं? हाँ। एको दिन कमान गे हों? जा, गेरी खेलबे जा। तेंच कमात हस, तेंच खात हस। तेंच खात हस। जा ना। 50 एकड़ हे। हाँ? 50 एकड़। अब्बा 50। नहीं, 350। हाँ, 350 में बन गे, चल। 350 में बन जाही, चल। जान दे ना। जमीन ला पूछे अउ 350 में कइसे बनी कहत हस? ते तो कहे, हाँ। एक बार शादी करके लाने हन, बता देबे कहिके। हाँ। बता दें। वो जमीन पूछिस, हाँ। मैं संपत्ति के लालच करथे कहिके 100 एकड़ कह दें। फिर झूठ बात बोल दे। 100 एकड़ कह दें तो ओकर कहना हे 50 एकड़ जमीन मोर नाम में करहूँ तो जाहाँ कहाथे। का? 50 एकड़ जमीन। 50 एकड़ जमीन एकर नाम में करहूँ? हाँ। तब मोला बिहाना चाहिए। हाँ। मैं नहीं करूँ। कर दे। कुछु नहीं, उठा के ले आनही। उठाए सवाल तेंच कमाबे, तेंच खाबे। ए, अभी मोर माँ जिंदा हे, मोर सियान हे। अच्छा। एक शब्द नहीं पूछों, 50 एकड़ जमीन ला एकर नाम में कर दूँ। तो अब तोर दाई ले पूछे जाबो। चल। नहीं जान। काबर नहीं जाबे? तोर दाई बर मैं हों। ए। तोर दाई बर मैं हों। कुछु कही तो। हाँ, हाँ, कुछु कही तो। हाँ, तोर दाई बर मैं हों। कुछु कही तो। हाँ, ठीक हे, तोला सियान बना के भेजिस हे। अउ सियान के मुताबिक तैं जइसे राय देबे, वइसे मैं चलहूँ। मैं कहें ना, तोर दाई बर मैं हों। चुप ना। कुछु कही तो यार। हाँ, ले जा। चढ़ा दे। जा, चढ़ा। सगा। हाँ सगा। चढ़ा देबो। चढ़ा दूँ। एक ठा अउ बात हे सगा। अउ का बात हे? मोला बचपन के पोसे पाले हे। कोन हा? सरपंच चाचा हा। हाँ। ओकर मन के आशीर्वाद ले लूहूँ, ओ मोला पूछ के नहीं जाहूँ तो कइसे बनही सगा? ओकर ले जाओ, तुमन हा बुला के ले आना। तो बुला ना तो सरपंच ला, हम थोड़ी देखे हन ओकर घर दुआर ला। ए गांव के बस्ती में जाबे ना। हाँ। त सरपंच कतेक रहे कबे ना। हाँ, बता दे। त बता दिही। हाँ। ओतका ला मैं तैयारी होके आत हँव। काका, काय? सरपंच जगह जात हँव। सरपंच तक बात पहुंच ए, जमीन के बारे में पढ़े लिखा रे। फिर उल्टा पुल्टा कइसे बोलथस रे? जमीन पढ़े लिखा करही। पढ़ी लिखा नहीं क्या है? हैं? सीधा सीधा बोल। हाँ, अउ का सीधा? उल्टा पलटा वाला। हैं? पलटा। लिखा पढ़ी। लिखा पढ़ी। अब पढ़ी लिखा कहें तो नहीं बने। नहीं बने, जा जल्दी आवे जा। चल, आत हँव। पीपर पान डोलत नइये रे। पीपर पान डोलत नइये गा, पिंजरा मा बैठे बैठे चिरैया बोलत नइये गा रे सिया रामा। पिंजरा मा बैठे बैठे चिरैया बोलत नइये गा रे सिया रामा। काचा सुपारी सरोत नइये गा। काचा सुपारी सरोत नइये रे, चारी दिनिया जिनगानी के संगी भरोसा नइये गा रे सिया रामा। चारी दिनिया जिनगानी के संगी भरोसा नइये गा रे सिया रामा।